सादर समर्पित, सादर समर्पित, सादर समर्पित। बोल राजा रामचंद्र देव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। छत्तीसगढ़ के पावन माटी मा, छत्तीसगढ़ के पावन माटी मा, ये बसे हे सुंदर तुंहर बड़की टोला गांव। छत्तीसगढ़ के पावन माटी मा, ये बसे हे सुंदर तुंहर बड़की टोला गांव। अउ इहां के जम्मो भाई बहिनी, दाई ददा, संगी संगवारी नौजवान साथी मन ला हमर श्री कृष्ण मानस परिवार, ग्राम डलसा टोला, जिला कबीरधाम डहर ले सादर प्रणाम, सादर प्रणाम, सादर प्रणाम। आनंद सी अवसर बढ़े, आनंद सी अवसर बढ़े, सब अपने हृदय का पट खोलो। आनंद सी अवसर बढ़े, सब अपने हृदय का पट खोलो। हजी एक बार सब मिलजुल कर श्री रामचंद्र जी की जय बोलो, श्री रामचंद्र जी की जय बोलो। बोल राजा रामचंद्र की जय। काहे तुमन जयकारा लगाए म थोड़ा कंजूसी करत हव, अइसे मोला महसूस होवत हे। अब आप मन ला नहीं होवत होही, तेला मैं कइसे जानहूं? एक बेर जोर से जयकारा लगाना हे, ताकि अतका झन 200-250 बइठे हव, तिखर आवाज ला सुन के जेमन नहीं आए हे बाबा, तेनो मन आ जाए। जोर से जयकारा लगाना हे। कइसे? बोल राजा रामचंद्र की जय। पहले गुरु को चरण वंदना, श्री गणेश मनाऊं मैं। सुर संगीत कला की देवी, शारद माँ को ध्याऊं मैं। आन बसो सुर ताल कंठ में, हाथ जोड़े अरदास करूं। ना कवि गायक ना मैं ज्ञानी, श्रद्धा सुमन चढ़ाता हूँ। ना कवि गायक ना मैं ज्ञानी, श्रद्धा सुमन चढ़ाता हूँ। राम जी के भक्तों तुमको भजन सुनाता हूँ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु मां सरस्वती रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वो काली बादल उजली हो जाए, वो काली बादल उजली हो जाए, और जो माँ सरस्वती के वंदना में ताली नहीं बजाए, उसके दोनों हाथों में खुजली हो जाए, दोनों हाथों में खुजली हो जाए। आइए संत जन। अर्जी ला सुन लेबे वो, बिनती ला सुन लेबे ना। अर्जी ला सुन लेबे वो, बिनती ला सुन लेबे ना, ना, ना। जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई हाँ, जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई ना। बिनती ला सुन लेबे वो, अर्जी ला सुन लेबे ना। बिनती ला सुन लेबे वो, अर्जी ला सुन लेबे ना, ना, ना। हो सरस्वती दाई ना। सवारी वो दाई, हंस के हे सवारी। हो, ज्ञान के तैं हा देवैया वो दाई, हंस के हे सवारी। हंस के हे सवारी वो दाई, हंस के हे सवारी। विनती ला सुन लेबे वो, अर्जी ला सुन लेबे ना। विनती ला सुन लेबे वो, अर्जी ला सुन लेबे ना, ना, ना। जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई ना। बड़े ज्ञानी तैं ब्रह्मदेव, वीणा ला तोर बजा दे। वीणा ला तोर बजा दे वो दाई, वीणा ला तोर बजा दे। हो, बड़े ज्ञानी तैं ब्रह्मदेव, वीणा ला तोर बजा दे। वीणा ला तोर बजा दे वो दाई, वीणा ला तोर बजा दे। अर्जी ला सुन लेबे वो, विनती ला सुन लेबे ना। अर्जी ला सुन लेबे वो, विनती ला सुन लेबे ना, ना, ना। सरस्वती दाई ना, जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई ना, जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई ना, जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई ना, जय हो सरस्वती दाई हो, जय हो सरस्वती दाई ना। बोल सरस्वती मैया की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। ओम जयंती मंगला काली, भद्रकालिनी कपालिनी, दुर्गा क्षमा शिवे धात्री, स्वाहा स्वाहा नमस्तुते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जस, कीजो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, कि सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लाली देह लाली लसै, कि अरधर लाल लंगोर। वज्र देव दानव दलन, की जय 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 कपीश्वर। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, छत्तीसगढ़ के पावन भुइयां, अउ जिहाँ बसे तुँहर गाँव गा, अउ जस पावन बोहावत हे, ए माटी ला माथ नवाव गा, ए माटी ला माथ नवाव गा। धान के कटोरा ले सम्मानित, अरे धान के कटोरा ले सम्मानित, सोन के चिरैया ले पदमानित, छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बइठ के राम कथा के रस पान करइया हमर जम्मो लइका, सियान, बुढ़वा, जवान मन ला, देवी के रूप बइठे हमर छोटे-छोटे बहिनी अउ महतारी मन ला हमर श्री कृष्ण मानस परिवार, ग्राम दलसा टोला, जिला कवर्धा की ओर से सादर सादर जय जोहार हे अउ दंडवत प्रणाम हे। अउ कहिथे का, आमा अमरैया अउ बर पीपर कर छाँव, आमा अमरैया अउ बर पीपर कर छाँव, कतेक सुंदर हे संगवारी हो, ए तुँहर पंड़की टोला गाँव, ए तुँहर पंड़की टोला गाँव। इहाँ के माटी ला मैं हाथ जोड़ के माथ नवाँव, हाथ जोड़ के माथ नवाँव। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद समस्त ग्रामवासी पंड़की टोला, धन्यवाद देबो। हमर जतका भी आयोजन कर्ता हे, जतका भी दान दाता हे, जेखर आज अथक प्रयास से आप मन के गांव में श्री अखंड नवधा रामायण मानस सम्मेलन के आयोजन करेव। अब वो आयोजन में हमर जइसे अभागा ला भगवान कथा कहे अउ सुनाए के मौका मिलिस। अइसे तो संत महात्मा भगवान कथा ला बड़ा अगाध बताथे, बड़ा अथाह बताथे, बड़ा विचित्र बताथे। हरि अनंत हरि कथा अनंता कह दिस। भगवान के स्वरूप तो अनंत हे, लेकिन ओखर जेन कथा ला का बता दिस, अनंत बता दिस। कि जिस प्रकार से धरती के लंबाई को नापा नहीं जा सकता, आकाश की ऊंचाई को नापा नहीं जा सकता, समुद्र की गहराई को नापा नहीं जा सकता, वही प्रकार जेन परमपिता परमात्मा हे, जेखर कथा ला कोनो बता नहीं सके। एखर कथा ला बड़े-बड़े सेठ शारदा ऋषि महात्मा घलो एखर गुणगान ला नहीं गा सकिस। अतका जेन भगवान कथा ला अथाह बतइस। एखर सेती बाबा तुलसीदास का कहिस कि धरती सब कागद करूं, लेखनी सब वनराय, और सात समुद्र के मसि करूं, तो राम गुण लिखा न जाय कहि दिस। ये संसार में कतका लंबा धरती कोनो जानथो दाई? कतका दूर जमीन हे? नहीं जानव। लेकिन बाबा तुलसीदास का कहिस, जतका भी पूरा संसार में धरती हे, ओला का बना लव कहिस? कागज बना लव, पट्टी बना लव। जेन लइका मन लिखथे ना, वही प्रकार के कागज बना लव, पट्टी बना लव कहिस। अउ जतका भी पेड़ पौधा हे, जतका भी जंगल के लकड़ी हे, जतका तुंहर गांव के लकड़ी हे, वो सब्बो लकड़ी ला एक में लान के का कर लव, का बना लव कहिस ओला? पेन बना लव, कलम बना लव कहिस। अउ सात समुद्र के मसि, एक समुद्र के पानी तो अथाह रहिथे, लेकिन बाबा तुलसीदास का कहिस, सातों समुद्र के पानी ला एक में मिला लव, ओला का बना लव कहिस? सियाही बना लव कहिस। अउ वही सियाही ले बनाए के बाद वो कलम के माध्यम से वो कागज में अगर भगवान कथा ला हमन लिखना चाहन, कहना चाहन, त वो सियाही बढ़ा जही, वो कलम बढ़ा जही, वो कागज बढ़ा जही, लेकिन भगवान कथा बढ़ाने वाला नहीं हे। अतका जेन भगवान कथा ला अगाध बताइस। एक बात पूछना चाहूं दाई तुमन ला, ये रामचरित मानस के रचना कोन करे हे? तुमन करे हो? तुमन करे हो बबा? तुंहर बबा मन करे हे? ओखर अउ बबा मन ह? कोन करे हे एला? हाँ, बाबा तुलसीदास। ये रामचरित मानस के रचना कोन करिस? बाबा तुलसीदास। अउ तुलसीदास जब रचना करिस त का कहिस कि कवि न होउँ मैं चतुर कहाऊँ और मति अनुसार राम गुण गाऊँ कहिस। आदमी ला अगर कुछ भी जइसे बना लेथे, आज हमन ककरो में खिलवाड़ नहीं करना चाहों, जइसे सरपंच हे, जनपद हे, एक ठक काम ला अगर गांव में लान देथे कि ये मैं काम ला करेंव कि अपन आप ला का करथे, वो ह शाबाशी मारथे कि ये काम ला मैं लानेंव, ये काम ला मैं करवाए हंव। लेकिन आज बाबा तुलसीदास का कहत हे कि कवि न होउँ मैं चतुर कहाऊँ और मति अनुसार राम गुण गाऊँ कहिस। ये जेन राम कथा तो लिखे बर जावत हों, लेकिन मैं कोई कवि नहीं हौं, न कोई चतुर नहीं हौं, न कोई बुद्धिमान नहीं हौं, फिर भी अपन मति के अनुसार भगवान कथा ला कहे बर जावत हौं किहिस। एमे गलती होना स्वाभाविक हे कह दिस। त जब ओतका बड़ संत कहाथे कि मोर से जेन हे लिखे में, बोले गोठियाए में गलती हो सकथे, तो हम तो आपे के बीच के जेन हे अबोध लइका, जेन पढ़े लिखे ले बने असन नहीं जानन, लेकिन जेन संत के वाणी से सुने हन अउ जेन बाबा तुलसीदास जेन कथा लिखे हे, वही कथा ला आप मन ला बताए के प्रयास करबो, बता नहीं सकन दाई हो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। आज आप मन के गांव में सुंदर रामचरित मानस, जेन में हमला भगवान कथा कहे के अवसर मिलिस। अच्छा, एक बात अउ पूछना चाहूं, तुंहर गांव में रामायण कथा चलत कतका दिन होगे दीदी हो? के साल होगे भैया नवधा चलत? लगभग 15-20 साल। चलो ठीक हे, 20 साल होगे तो सब झन जानत हो। ये रामचरित मानस में के कांड हे दाई हो? ये रामचरित मानस में के कांड हे? हैं? नौ कांड? आठ? के कांड? अच्छा, सात कांड। आप मन जानत हो रामचरित मानस में सात कांड, जिनमें बाल कांड से शुरू अउ उत्तर कांड के अंत कहे जाए तो संत मन किहिस बाल कांड के शुरुआत अउ उत्तर कांड के अंत, एला जेन जानही वही बड़े जन संत किहिस। तो रामचरित मानस में सात कांड के सुंदर जेन वर्णन करे हे, जेन में आप मन के गांव में हमला जेन हे रामचरित मानस के द्वितीय सोपान जेन हे अयोध्या कांड के यात्रा करना हे। अउ कांड काला कथे दाई हो? कांड काला कथे? तुंहर गांव होथे धुन नी होय कहीं कांड? हैं? एला अयोध्या कांड काबर किहिस? कांड मतलब का होथे? कांड मतलब होथे हादसा, घटना। जइसे आप मन के गांव में कई ठे अइसे कांड होथे, ककरो पैरावट में आगी लगे तो कहिथे भैया कि हमर गांव के पैरावट में आगी लगे, बहुत बड़े कांड होगे। कोनो जेन एक्सीडेंट में मर जाथे तो ओला कहिथे भैया बहुत बड़ा कांड होइस गा, वो लइका ह मर गे। मतलब कांड मतलब होथे हादसा या घटना। तो जेन हे अयोध्या कांड में कौन कौन से जेन हे घटना घटे हे, वही कथा ला आप मन ला बताए के प्रयास करबो। तो आओ, एक छोटे से भजन के आश्रय लेबो, ओकर बाद फिर कथा प्रसंग में जुड़बो। बोल राजा रामचंद्र देव की जय। कभू कभू सेमी संग म आलू खाए बर लागथे, कभू कभू सेमी संग म आलू खाए बर लागथे, अउ राम भजन चलथे त ताली बजाए बर लागथे, ताली बजाए बर लागथे। तो आइए संतजन। जय हो। भैया राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछतावे। तैं हा गा ले न दीदी, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछतावे। चारेच दिन के जिनगी हवय ना, चारेच दिन के जिनगी हवय, खाली मोह माया मा भुलाए हस। तैं हा गा ले न बाबा, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछतावे। तैं हा गा ले न दीदी, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछतावे। से पार हो जाही। हाँ, का भरोसा हे ए तन के तोर, कोने जनी कब उड़ जाही। गा ले हरि के नाम ला भैया, भव से पार हो जाही। चार दिन के जिनगी हवय राम, चार दिन के जिनगी हवय, तुमन ताली बजाए बर भुलावत हव। कइसे? ताली बजाए बर लजावत हव, तुम भुलावत हव। मधुर मधुर ताली बजाना हे। कइसे बाबा? राम के नाम म कौड़ी लगे न पइसा, राम के नाम म कौड़ी लगे न पइसा। अउ कोन जनी अगले जनम म सूरा जनम धर के आहू कि भैंसा, एकर सेती मधुर मधुर ताली बजाना हे, हे नहीं? राम नाम के लूट हे, लूट सके तो लूट। राम नाम के लूट हे, लूट सके तो लूट। अउ जेन जेन ला नइ लूटना हे, कइसे करहू? घर में जाके चुपचाप सुत, हे नहीं? तो मधुर मधुर ताली बजाना हे बाबा। का हे दाई हो, ताली बजाहू तभे बड़ आनंद आही। कइसे? ताली बजाहू त बड़ आनंद आही, अउ जेन ताली नइ बजाही, तेखर मुड़ी म जुआं पलपलाही। अब मैं में ले देख लूं, कोन नइ बजात, कोन बजात, तेला मैं जान डरहूं, ओखर मुड़ी म बिकट अकन जुआं हे, तभे ताली ला नइ बजा सकत कहिके। तो दोनों हाथ उठा के मधुर मधुर ताली के साथ ताली बजाना भी हे, अउ आप मन ला गाना भी हे। कइसे? अउ गाना का हे? तैं ह गा ले ना भैया, तैं ह गा ले ना दीदी, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछताबे। तैं ह गा ले ना भैया, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछताबे। हो, ए दिन चार दिन अउ मेला, आवा जाही के मेला। धन दौलत तोर काम नइ आही, जाना पड़ही अकेला। हो, ए दिन चार दिन अउ मेला, आवा जाही के मेला। धन दौलत तोर काम नइ आही, जाना पड़ही अकेला। चार दिन के जिनगी हवय राम, चार दिन के जिनगी हवय, खाली मोह माया मा भुलाए हा। तैं ह गा ले ना बाबा, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछताबे। तैं ह गा ले ना दीदी, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछताबे। तैं ह गा ले ना भैया, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछताबे। तैं ह गा ले ना दीदी, राम भजन ला, हरि भजन ला, फेर पाछू पछताबे। बोल राजा रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। तुलसीदास ने रची रामायण, तुलसीदास ने रची रामायण, गंगा बहा दिया और भव सागर पार होने का एक सुंदर हमर बर नौका बना दिया। बाबा तुलसीदास हमर बर दाई एक नंबर के चिन्हा बनइस, साधन बनइस। जइसे कोनो नदिया ल अगर पार होना रहिथे तो का के जरूरत होथे? नाव के जरूरत होथे। लेकिन हमर ये जेन मानव जीवन ला अगर पार होना हे तो राम नाम जेन हे, नाम के जरूरत होथे। तो आज जेन बाबा तुलसीदास हमर बर सुंदर जेन हे, नाव के जेन हे, व्यवस्था करे हे, ओमे जतका हो सके आप मन ह राम नाम के नाम ल लूट के अपन जीवन में अमल कर सकत हो। आज आप मन के बीच में सुंदर जेन हे अयोध्या कांड, जेन में दोहा क्रमांक 231, जेन में बाबा तुलसीदास लिखथे, भरत न होई न राम मधु, विधि हरि हर पद पाई, अउ कबहु की कांजी सिकरनी, सिर सिंधु बिन साई। आज आप मन के गांव में सुंदर जेन हे अयोध्या कांड, जेन में भरत अपन जेन हे माता कैकेयी, कौशल्या अउ सुमित्रा ला लेके चित्रकूट में पहुंचे हे। कहां? जहां राम, लक्ष्मण अउ माता जानकी ह निवास करत हे। काबर कि राम के बनवास हो गे हे। राम ला बन कोन दिस दाई, बनवास कोन करिस? राम ला बनवास कोन दिस? सब झन मन कहिथे के कैकेयी दिस या दशरथ दिस, लेकिन नहीं। माता पिता के आज्ञा का तो, माता पिता के आज्ञा का तो केवल एक बहाना था, माता पिता के आज्ञा का तो केवल एक बहाना था, और मातृभूमि की रक्षा के लिए राम को वन में जाना था, राम को वन में जाना था। सब झन मन दोष लगाथे कोन ला? कैकेयी ला, राजा दशरथ ला, लेकिन राम खुद वन मांगे हे। राम खुद स्वयं अपन वन मांगे हे, मोला वनवास करबे दाई कहिके। ये बहुत कहे जाए तो प्रचलित हे कथा हे, आप मन जानत हो, जब छोटे से रिहिस कोन ह? राम ह। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न जेन हे फुटबॉल खेलत रहय, खेलत रहय, खेल खेल में जेन हे माता कैकेयी देखिस कि राम ह खेलत खेलत जेन हे रिसा गे, अउ रिसाए के बाद जेन हे एक कुटिया में जाके बइठ गे, एक महल में जाके बइठ गे, तो राम के पास गिस कोन ह? कैकेयी ह। कइसे बेटा, सब झन खेलत हे, ते काबर नइ खेलत हस कहिस। माँ, मैं तोर से एक वचन लेना चाहत हूँ, तब जाके मैं खेलहूँ कहिस, नहीं तो मैं खेलबे नइ करंव कहिस। का वचन चाहिए बेटा, बोल कहिस। तोर बर मोर प्राण हाजिर हे। काबर कि वो सबसे ज्यादा मया कोन करे? कैकेयी ह, राम ला ज्यादा मया करे। तो कैकेयी ले किहिस कि हे माता, तैं मोला वचन दे किहिस, तब जाके मैं बात ल तोला बताहूं किहिस। का वचन चाहिए किहिस? जेन वचन के बेरा घव मैं तोर वचन ल मैं पूरा करहूं किहिस। याद कर किहिस दाई, एखर बर तोला अपन परिवार ल छोड़े लग जाही, पति ल छोड़े लग जाही, तोर जेन हे सग बेटा ह घलो तोला माँ नइ कहय कि अतका बड़ मैं तोला वचन मांगना चाहत हों किहिस। कोई बात नहीं किहिस राघव, तोर लिए ये मोर जीवन ह समर्पित हे किहिस। तो एक सुन माँ किहिस, जेन समय मोर उमर हो जही अउ राजा ह हमर पिताजी जइसे मोला का करही, राजा बनाए के प्रयास करही, राजगद्दी दे के प्रयास करही, ओ समय जेन तोर दू ठा वरदान तोला याद होही किहिस। अउ दू ठा वरदान ते मांगबे, एक का, मोला 14 वर्ष के लिए बनवास, अउ अपन जेन हे बेटा भरत ला राजपाट मांगबे किहिस। तब जाके मैं प्रसन्न रहूं अउ खेलहूं, क्योंकि खुद वह वचन मांग रिहिस दाई। आज वही जेन हे वचन ला पूरा करे बर जेन हे माता कैकेयी ह सबके आघू में का बन गे? निंदनीय बन गे। मतलब ओखर कोनो सम्मान नइ करय। लेकिन संसार में अगर माँ होना चाहिए तो काखर सही? कैकेयी असन। तुंहर गांव कखरो नाम रखे दाई कैकेयी वो? नइ हे कखरो? कौशल्या होही, सुमित्रा घलो होही, लेकिन कैकेयी काबर नइ रखे? आदमी ओला का सोचथे कि वो गलत माता हे, लेकिन माँ होना चाहिए तो मैं कहिथों कैकेयी की तरह। अगर अपन बेटा ला कहूँ अच्छा बनाना हे, अगर समाज में बढ़ाना हे, तो ओखर बर त्याग करे लगथे दाई। अगर ते सीना से लगा के रखबे अपन बेटा ला, तो वो नइ जाने। राम बन जा किहिस। राम ला पहिली ते राम हस, लेकिन तैं श्री राम बन जा। श्री राम बने बर दाई बहुत कठिन करे लगथे, बहुत जन यज्ञ करे लगथे, बहुत जन हे तड़पे लगथे। राजा तो इसने बन जतिस, चाहतिस तो राजा इसने डायरेक्ट बन जतिस, लेकिन किहिस कि बेटा तैं समझबे संसार के पीड़ा ला, संत समाजम के पीड़ा ला समझबे, ओखर दुख ला समझबे, तब जाके ते अच्छा राजा बन सकथस। एकर सेती तोला 14 वर्ष ले का करे लगही? तपस्या करे लगही, तब जाके तैं आज राम हस अउ तैं ह श्री राम बन के लहुटबे किहिस। देखो माँ के त्याग ला। हमन किथन के कैकई अपन जेन हे बेटा के, मतलब मोह में आके अपन बेटा ला राजपाट दे दिस, नहीं, वो माता जेन हे कैकई के वो क्या हे, त्याग हे। अउ माँ मन इतना त्याग करथे अपन लोग लइका बर, एकर कोनो बता नहीं सके। लेकिन आज वही जेन परम पिता परमात्मा जेन हे पहुंचे हे, अउ जेन भरत अउ शत्रुघ्न अउ अपन तीनों जेन हे माता, कोन ला? माता कौशल्या, कैकई अउ सुमित्रा ला जेन हे लेके कहाँ पहुंचे हे? जहां राम, लक्ष्मण अउ माता जेन जानकी ह वास करत हे, वहां चित्रकूट में पहुंचे हे, ताकि मैं अपन भाई ला मैं अयोध्या ले जा सकंव। भाई भले मोर माँ भेज दे, लेकिन मोर बात नहीं टारे, प्रकार के जेन हे विश्वास करके जेन भरत महाराज ह सबो अपन सेना ल लेके, जतका भी अयोध्या वासी मन ल लेके चित्रकूट में पहुंचे हे अउ राम के पास पहुंचे के पहिली लक्ष्मण ओला देख डरिस, मतलब भय हो गे। लक्ष्मण ला पता चल गे कि भरत ह हमन ला आक्रमण करे बर आहे, मतलब हमन ला मारे बर आत हे का, ये समझ के राम से संवाद करत हे। अउ का होथे, एक छोटे से भजन। बोल राजा रामचंद्र देव की जय। झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए, झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए। और कौन कहता है भगवान नहीं मिलते, भगवान तो मिलते हैं, मिलाने वाला चाहिए, मिलाने वाला चाहिए, मिलाने वाला चाहिए। और जब तक है जिंदगी जीना सीख लो, जब तक है जिंदगी जीना सीख लो, एक घड़ी आधो घड़ी राम रस पीना सीख लो, राम रस पीना सीख लो। आइए संत जन। हे मोरे रामा, सबरी दाई हा का का जतन ला करत हे, तोहर दरस ला पाए बर रामा, तोहरे रस्ता जोहत हे, पाका पाका बोइर ला टोरत हे, चीखे चीखे बोइर ला टोरत हे। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, मोरे कुटिया मा आ जाना। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, बड़की टोला मा आ जाना। मोरे दुवरिया आके रामा भाग जगा जाना, कुटिया मा आ जाना। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, मोरे कुटिया मा आ जाना। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, मोरे भाग जगा जाना। बगिया ले लाने मैं चुनके फुलवरिया, सजाए अंगना दुवारी। आँखी पथरा गे गा देखत देखत, कब आबे तैं रघुराई। हाँ, बगिया ले लाने मैं चुनके फुलवरिया, सजाए अंगना दुवारी। आँखी पथरा गे गा देखत देखत, कब आबे तैं रघुराई। नैना बरस गे, आँसू बरस गे, देखे बर तोला ना, देखे बर तोला ना। ये आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, मोरे कुटिया मा आ जाना। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, मोरे भाग जगा जाना। तोरे अगोरा ल करत रामा, घूमत रहिथंव बने बने मा। आज आ जाबे तैं काली आ जाबे, गुनत रहिथंव मने मने मा। रहिथों बन बन मा। आज आ जाबे ते काली आ जाबे, गुनत रहिथों बन बन मा। मीठा मीठा तोर बर बोइर ला रामा राखे हवंव ना, राखे हवंव ना। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, बड़की टोला मा आ जाना। आस लगाए हंव मोरे रामा, कुटिया मा आ जाना, बड़की टोला मा आ जाना। मोरे कुटिया मा आ जाना, मोरे भाग जगा जाना, मोरे कुटिया मा आ जाना, मोरे भाग जगा जाना, मोरे कुटिया मा आ जाना, मोरे भाग जगा जाना, मोरे कुटिया मा आ जाना, मोरे भाग जगा जाना। बोले राजा रामचंद्र देव की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। कइसे दाई हो, थोड़ा सा आवाज मोला कम लगत हे। कइसे? एक बार सब झन चलो तो हाथ उठा के सबो झन। वो पाछू वाले दाई घलो, आगू वाले तहू मन भैया सब झन। अउ तहू मन हा। सब उठा रे। हाँ, एक झन माछरी तेरे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की। भगवान के नाम में सब झन हाथ उठाए हो दाई हो, भगवान तहू मन ल उठा ले। का चीज में कहत हो? तरक्की में कहत दाई हो, तरक्की में हो। अइसन उठान नइ कहत हो, जेन एक गाड़ा धान पात रहे तेन दू गाड़ा पाव, पांच गाड़ा पात रहे तेन सात गाड़ा पाव, 1000 कमात रहे तेन हा 2000 कमाव। अइसन तरक्की में ऊपर उठे ल कहत दाई हो सन, वो उठा के जगह थोड़े खाली करवाना है। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। अच्छा ये बताओ दीदी हो, जेन मैं बोलत हों, गोठियात हों, तेन समझ आथे कि नहीं आए? नहीं आए? तोला आथे दाई चश्मा वाले वो? पाछू वाले? समझ आत दाई? ओ पीला साड़ी वाले दाई, तोला समझ आत दाई गोड़ लमइया? लमा ले, लमा ले, कुछ नहीं हो, लमा ले। मैं काय बोलहूं दाई, लमा ले। ओ तोर गांव के मनसे हो। तुमन लमा सकत हो, हमन भले नहीं लमा सकन, लमा ले। समझ ना आत नहीं दाई? नहीं आथे? त उही मेर आके बताओ, अइसे अइसे बात हे कि के? समझ आत नहीं? मोर के मतलब हे दाई, श्रोता वक्ता ज्ञान निधि। जब तक सुनाने वाला और सुनने वाला में जब तक कांटेक्ट नहीं होय, मतलब संपर्क नहीं बने, तब तक कथा में आनंद नहीं आवय। तो समझ आना चाहिए, कहत हों मैं ह। लइका मन थोड़ा सा हल्ला उल्ला मत करो। मोबाइल देथव का लइका तुमन ह? हाँ, एक ठा बात पूछना चाहूँ मैं दाई मन ला, मैं जोड़ना चाहत हों राम कथा से आप मन ला। अइसे तो भैया मन बताइस, आप मन के गांव में लगभग 20, 22, 25 साल ले नवधा चलत हे कि रामायण हर साल होथे अउ सब जानत हो। तो ये बताओ, दशरथ कोन हे दाई? दशरथ कोन हे? काखर जेठ हे वो ह? मैं तुंहर गांव दशरथ नहीं कहत दाई, काखर जेठ हे तेन ल। हमर जेठ हे कहत हों दाई ह। कोन हे दशरथ? राम जी के पिताजी। ठीक। अउ राजा दशरथ के पत्नी के झन हे बताओ? 30 झन। हाँ, ये थोड़ा कान मोर कम सुनाथे नोनी, थोड़ा जोर से बोले रहो। अउ तुमन पढ़े नहीं गे हव? मत जावा, छुट्टी मोर तरफ से, जा। मैं हाजिरी भरवा दूं, तोर बदी खाना घलो खा के आ जाहूं मैं। ठीक है? तो राजा दशरथ के झन पत्नी? तीन झन पत्नी। काय का नाम हे जानथो? का का नाम हे बताओ? एक एक करके धड़ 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 कहाँ जाहू ते? तुमन चुप रहा तो पाछू के पूछा तुमन ला। तुमन तो चटरही कस लगे मोला। तुमन तो पढ़े हो स्कूल में, हमर दीदी मन ला पूछथन। बताओ दीदी हो, बड़े रानी का नाम हे? हैं? सुशीला? कौशल्या। चलो ठीक। दूसरा नंबर के रानी के नाम? कोचई? ते का साग खाय तेला नहीं पूछत दाई, ते कोचई खा लो, भांटा खा, जइसन मन तेन तइसन खा। ये लइका बर जोरदार ताली बजाओ दाई। आओ। पहली बार धर के आहे। अउ तुमन नहीं लाने हो का? लानहूं, सब झन बतात हंव मैं। अउ तीसरा नंबर के रानी के नाम हे सुमित्रा। तो राजा दशरथ के तीन झन रानी, माता कौशल्या, कैकई अउ सुमित्रा। सब झन ल पता चल गे कि नहीं? नहीं जानत तेनो हा जान डरिस। अउ राजा दशरथ के बेटा के झन हे? पांच झन। त तुमन अइसे अइसे करे त चार झन ना? नाम ल जानथो? का का नाम हे बताओ? राम, लक्ष्मण, भरत अउ नरोत्तम शत्रुघ्न। चलो ठीक, अतका सब झन ल मालूम हे। अउ कथा के माध्यम से आप मन सुने हो, कोनो झन संत मन सुनइस होही कि राजा दशरथ के बेटा तो चार झन होगे, सबो झन के शादी होगे हे। तो राम के पत्नी के नाम सीता, चलो 10 नंबर दिया। लक्ष्मण के पत्नी के नाम हे उर्मिला। भरत के पत्नी के नाम, तुंहर गांव भरत के निकाल दे, भगवंतीन सुखवंतीन होही तेन ला। एक आध झन बइठे घलो हो, नहीं आहे अभी? हाँ, त तुमन बताओ, भरत के पत्नी के नाम कोन जानथे? हाथ भर उठा दव। तुमन बबा एक आध झन, हाँ, दू झन जानथे मन। तुमन नहीं जानो? कोनो एक आध झन मर दाई, पाछू वाले चश्मा वाले दाई, ते हो, नहीं जानस? भरत के पत्नी, हैं? का नाम हे भैया, बताओ गा? मांडवी। अउ शत्रुघ्न महाराज के पत्नी के नाम? अब भरत के नहीं जाने, शत्रुघ्न में कहाँ पहुंचो तुमन ह, हैं? भैया मन जानत हो ओला। का नाम हे भैया? श्रुतकीर्ति। अउ एक आखिरी सवाल, राजा दशरथ की बेटी के नाम, एला कइसे जान रहे हो? कोन हे? अच्छा, तेखर सेती हे। तो मोर कहे के मतलब हे दाई, जब राम कथा होत हे, तो एखर छोटे से पात्र के बारे में हमला जानकारी होना चाहिए। राम कथा होत हे, ओकर बारे में अगर हमन नहीं जानबो, तो हमर जेन हे राम कथा सुनना व्यर्थ हे। राम कोन हे, ओखर पिताजी कोन हे, ओखर माँ कोन हे, ओखर जेन हे भाई कोन हे, ओखर भाई बहू कोन हे, ये चीज की छोटे से जानकारी हमला होना चाहिए, तब जाके राम कथा सुने में आनंद आथे। जइसे हमर सियान वर्ग मन ह बेटी मांगे ल जाथे, बहू मांगे ल जाथे, तो संबंध बनाथे, त पूछथे, "नोनी तोर का नाम हे?" त बताथे, "मोर पिंकी नाम हे, दिव्या नाम हे, जइसन भी नाम हे," कि बताथे। तोर माँ के? बताथे, "हमर माँ के तेन हे सुखवारो नाम हे, बुधंती नाम हे, मंटोरा नाम हे," कि ओला बताथे। तोर पिताजी के समारू बुधारू, जइसन भी नाम ओला बताथे, तब जाके संबंध ह बनथे। आज वही संबंध ला आप और हमर बीच में बनाना हे, ताकि मैं जेन बोलत गोठियात हूँ, आप ला समझ आना चाहिए। मोर कहे के मतलब यही रहिथे। राम कथा तो अनेक ओखर प्रसंग दाई, ओखर कथा के कोनो बखान नहीं करे जा सके, लेकिन आज देखो वही परमपिता परमात्मा के जेन पावन प्रसंग जेन हे, भरत महाराज अपन पूरा नारायणी सेना ला लेके कहाँ पहुंचे हे? चित्रकूट में पहुंचत हे। चित्रकूट में पहुंचे के बाद लक्ष्मण के मन में का होगे? शंका होगे कि भरत ह अतका नारायणी सेना लेके आवत हे, तो हो सकथे हमन ला मारे बर आत हे का? जइसे आज भी हमन गांव में देखथन, एक भाई ह एक जमीन के लालच में, जइसे वो राजपाट तो पा गे, कोन ह? लक्ष्मण के सोच का हे, सुनो दे। लक्ष्मण समझत हे कि भरत तो राजपाट पा गे हे, लेकिन ओखर मन में ये तो नहीं चलत हे कि 14 साल के बाद आके राम अउ लक्ष्मण ह मोर राजपाट ला का कर लिही, झटक लिही। एखर सेती जंगले मोला मार दव कि मारे बर आवत हे का, कि कोन सोचत हे? लक्ष्मण सोचत हे। लेकिन ए बात ला कोन ला बतइस? अपन भाई ला बतात हे राम ला कि हे परमपिता परमात्मा, मोर मन में एक शंका होथे, भरत अपन नारायणी सेना लेके आवत हे, पूरा आवत हे, लेकिन हमन ला मारे बर आवत हे का किहिस। तो जेन राम समझाइस कि सुन लक्ष्मण, अइसे हो नहीं सके किहिस। मैं ये बात ला माने नहीं सकंव कि भरत हमन ला कोनो भी प्रकार के दुख पहुंचाही, हमर प्राण घात करही किहिस। मैं ओला जानथंव कि बचपन से तोर से भी ज्यादा ओला मैं ह जानथंव। ते ह तो मोर संग में हस, लेकिन मोर संग में नहीं रहते हुए अगर मोर सबले ज्यादा मया करथे कोनो अयोध्या में तो कोने? भरत हे किहिस। मैं बात ला माने नहीं सकंव किहिस। देखो, एक भाई के प्रति भाई ला विश्वास। आज हम समाज में देखथन, एक भाई एक भाई ला मार काट देथे। एक छोटे से टुकड़ा के लिए, घर के मेड़ के लिए, मतलब घर के जेन हे पर्दा के लिए, एक बारी के लिए, छोटे छोटे चीज के लिए लड़थे। लेकिन आज भरत, गोस्वामी तुलसीदास भरत के बारे में इतना जेन महान बात बताए दाई, भाई होना चाहिए तो भरत जैसे होना चाहिए किहिस। हमन सब झन मन ह लक्ष्मण ला का कहिथन कि भाई होना चाहिए, वहू ठीक हे, लेकिन जेन भरत के त्याग, भरत के त्याग कोनो ला देखे ले नहीं मिलिस। गोस्वामी दास ला पूछिस, जब अतका भरत के त्याग हे, अतका ओखर जब कथा हे, तो किहिस बाबा तुलसीदास ला कि तैं ए रामचरित मानस के जगह में तोला भरत चरित्र लिख देना रिहिसे किहिस। बाबा तुलसीदास किहिस, मैं लिखे बर तो लिख देतेंव, लेकिन एला कोन लिखे रामचरित मानस ला? पहिली शंकर भगवान महादेव लिखे, ओखरे ले मैं हा कॉपी बस करे हंव। लेकिन अगर मोर चलतिस तो ये चरित्र ल मैं हा भरत चरित्र रखतेंव, काबर कि भरत के जेन हे महानता, ओखर जेन हे कतका जेन महान काम करे हे। जैसे भरत शत्रुघ्न राम लक्ष्मण जब खेलय तो वो कहाँ, राम अउ लक्ष्मण एक पार रहय अउ भरत अउ शत्रुघ्न एक पार रहय। अउ जब बाल खेलय, कोनो भी खेल खेलय तो भरत जानबूझ के हर जाय, ताकि मोर भाई ला कोनो भी प्रकार के का मत होय, ओला दुख मत होय। अपन भाई के प्रति अतका ओला मया रहय, जानबूझ के हर जाय भरत ह। तो ये भरत के महानता ला राम समझावत हे। अगर कोनो भी कहिथे बात ला मैं हा नहीं मान सकों, अतका जेन भरत के जेन मया मोर ऊपर छलकथे अउ मैं भी भरत ला मया करथों। ए प्रकार के राम ह लक्ष्मण ला समझावत हे। अउ फिर एक छोटे से भजन के आश्रय लेबो। बोल राजा रामचंद्र देव की जय। सुबह लिखता हूँ, शाम लिखता हूँ, हर रोज उसका नाम लिखता हूँ। सुबह लिखता हूँ, शाम लिखता हूँ, हर रोज उसका नाम लिखता हूँ। वो पेन भी दीवाना हो जाता है, वो पेन भी दीवाना हो जाता है, जिसमें श्री राम जी का नाम लिखता हूँ, जिसमें श्री राम जी का नाम लिखता हूँ। छोटे छोटे चना पेड़ के छोटे छोटे फर, छोटे छोटे चना पेड़ के छोटे छोटे फर। एक बार जोरदार ताली बजाहू दीदी हो, अपन अपन बर, अपन अपन बर, अपन अपन बर। आइए संत जन। करता करे न कर सके, शिव करे सब होय। तीन लोक नौ खंड में मेरे शिव से बड़ा न कोय। बोल सदा शिव भोलेनाथ की जय। शिव बहुला बन गे जी, शिव बहुला बन गे ना। देखो रूप मोहनी के महादेव बहुला बन गे जी। देखो रूप मोहनी के महादेव बहुला बन गे जी। शिव बहुला बन गे जी, शिव बहुला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बहुला बन गे जी। बहुला बन गे, बहुला बन गे, बहुला बन गे ना। बहुला बन गे, बहुला बन गे, बहुला बन गे ना। शिव बहुला बन गे। जय हो। देख रूप मोहनी के महादेव बहुला बन गे जी। और भस्मासुर ने किया तपस्या, मांगा एक वरदान। वरदान। जिसके सिर पर हाथ रखूं वो जल के मिटे निशान। निशान। एक मस्त कह दिया भोले ने, दे दिया वरदान। वरदान। तब दानव के मन में जागे भूत प्रेत अभिमान। अभिमान। सती माता का रूप देख कर सोचा भस्मासुर। भस्मासुर। अपना इसे बनाऊंगा, मेरा हो गया कामना पूर्ण। और टीवी मोबाइल देखने से आंख खराब होता है, टीवी मोबाइल देखने से आंख खराब होता है, और जो भोलेनाथ के भजन में ताली नहीं बजाते, उसका किस्मत खराब होता है, उसका किस्मत खराब होता है। तो मधुर मधुर ताली के साथ क्या गाना है? शिव बहुला बन के जी, शिव बहुला बन के। जय हो। रूप मोहनी के महादेव बहुला बन जी, बहुला बन गए, बहुला बन गए, बहुला बन गए ना, बहुला बन गए, बहुला बन गए, बहुला बन गए ना। र का हौसला वो मंजिल भी आएगा, र का हौसला वो मंजिल भी आएगा, और प्यासे के पास चलकर समुंदर भी आएगा। र का हौसला वो मंजिल भी आएगा, और प्यासे के पास चलकर समुंदर भी आएगा। और थक कर मत बैठो पड़की टोला वाले, ताली बजाओगे तभी आनंद आएगा, ताली बजाओगे तभी आनंद आएगा। और चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, और मेरे भोले के नाम पे ताली बजाने से तकदीर बनती है, तकदीर बनती है। इसी ताली की आवाज के साथ गाना है क्या? हे मोर महादेव, बइला मा चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। One, to, three, four. मोर महादेव, बइला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना, मोर महादेव। मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना, मोर महादेव। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीमामृतात्। मोर भोले बाबा, बइला मा चढ़ के आबे गा, मोर महादेव, डमरू बजावत आबे ना, मोर महादेव, डमरू बजावत आबे ना, मोर महादेव, बइला मा चढ़ के आबे ना। हो, तोरे जटा ले गंगा बहाए गा, शरण में आए ओला पार लगाए गा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीमामृतात्। हो, तोरे जटा ले गंगा बहाए गा, शरण में आए ओला पार लगाए गा। मोर महादेव, बइला मा चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना, मोर महादेव, बइला मा चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना, मोर महादेव, बइला मा चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। हंस के उठे बिहंस के माता, जा चंदन पर ठाड़ भवानी, विभूत जटा जटा पर नरियर, आस पास नरियर के बारी, टेकरी केवरा सदर सरवर, सरवर देखत हंस विराजे, हंस मा दाई पहुना साजे, पहुना ऊपर दाई विराजे, दाई के संग मा भैरव साजे, भैरव संग लंगूर विराजे, मंजस मंजस पंज निवारे, गर्व ध्वजा लहराए। सेवा मा बाग लगाए हो माँ, सेवा मा बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा मा बाग लगाए हो माँ, सेवा मा बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा मा बाग लगाए हो माँ, सेवा मा बाग लगाए, लगाए हो मैया, सेवा मा बाग लगाए हो माँ। बोल दो दुर्गा मैया की जय। जय त्रिकाल देव। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। आप हो स्वर्गीय आसाराम साहू जी, स्वर्गीय बुधियारिन बाई, स्वर्गीय रेवती बाई, फागूलाल राम साहू जी, धनेश्वरी बाई, कुमार नरेंद्र साहू, कुमार खिलेश्वर साहू, सोनिया बाई, सूरज साहू और चारू साहू, आप सभी साहू परिवार को ससम्मान 110 रुपए के राशि मिले हे। एक बार जतके भी दान दाता हे ओखर बर जोरदार ताली बजा दो दाई हो। अब एक बार ओखर बर बजाओ, जेन एको रुपये नहीं दे, तेखर बर बजा दो। एक आध कन लाज लगही त दे देही। हाँ, कई झन मन धर के आ रहिथे, देबे नहीं करे। एखर सेती बाबा तुलसीदास का किहिस, दान दिए से धन न घटे और नदी न घटे नीर किहिस। संत महात्मा मन बताथे कि दान एक ऐसे चीज हे, दान एक अइसे चीज हे जेन मरे के बाद घलो काम आथे। अउ कहीं चीज मन काम आथे? बता दे कि मोर सोना चांदी, हीरा मोती, हमर घर के ट्रैक्टर, मोटरसाइकिल काम आही कि मरे के बाद, लेकिन दान बस काम आथे कहिथे। तो दान करना चाहिए दाई हो। जब भी समय मिले तो आप ला भगवान, जहां भी राम कथा होथे, भागवत कथा होथे, कोनो मेर यज्ञ होथे, वहां जाके कुछ न कुछ दान करना चाहिए। दान कइसे करना चाहिए? अपन कमाई के जेन हे चौथा हिस्सा ला, एक ला अपन परिवार बर रख, भविष्य के लिए रख, लेकिन जेन चौथा हिस्सा हे, जइसे आप मन 200 रोजी कमावत हो, तो आप ला 10 से 20 ला त लान के जेन हे चघा सकत, ओकर से भी जेन का हे, हमर घर के जेन धन ह का होथे, पवित्र होथे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। कइसे ताली बजाए बर भुला जाथो, जयकारा लगाए बर, एके झन में ही बुलाथों मैं। एक बार अउ थोड़ा जोर से। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। आज जेन राम ह भारत के महिमा के बारे में बतावत हे कि भारत के कतका ओखर जेन का हे, महानता हे। भारत ला काखर उपाधि दिस दाई हो? घीव के समान। जइसे तें नी जानस, मतलब लक्ष्मण ला कहाथे कि लक्ष्मण तें नी जानस भारत के बारे में। लक्ष्मण कइसन हे? ओह दूध में छिपे हुए घीव के समान हे किहिस। लक्ष्मण ला का के उपाधि दिस? घीव के उपाधि दिस। घीव जानथो दाई हो? मैं बोलत तेन समझ आत धुन नइ आथे? ए लइका हो, ए इदी क्रिस के गाना सुने गा? हैं? क्रिस के सुने गा? नइ सुने गा दीदा, ध्यान से इधर आ। एमे न कंझट थोड़ से डिस्टर्ब होथे नहीं। मोला जब बोलथे ना, त मैं डिस्टर्ब हो जाथंव। हाँ, तोरे डार ध्यान जाही बतात हंव, फेर ये डार लेन बोल कोई, तंच ल देखत रहूं मैं। मैं गजनी टाइप के हूँ, भुला जाथंव मैं। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। काखर काखर घर घीव हे दाई? तुंहर घर हवे? एक एक किलो लान के चढ़ाव तो। ये भर में महूं कहि दूं मोरो घर हवे कहिके। लानबे त पता चलही। जा लानबे। अभी तुंहर घर में कोनो नइ होही, तोर अम्मा ती आगे होही। घीव हे नहीं सब घर? नइ हे तेनो समझ जाव। घीव कइसे बनथे दाई? का के सेती बनथे? कामे बनथे घीव ह? डायरेक्ट बन जथे घीव? घीव बनाए बर सबसे पहिली का चाहिए? हैं? सबसे पहिली का चाहिए? दूध चाहिए कहीं आए, गाय चाहिए, आपे आप निकल जी दूध। सबसे पहिली का चाहिए? गाय चाहिए। गाय से का निकलथे? दूध निकलथे। दूध ला हमन का करथन? दुहथस। ओखर बाद दुहे के बाद ओला का करे जाथे? जमाथे। त का बनथे? दूध ह का बनथे दाई हो? मही, दही। अउ दही ल फेर बिलोथे त का बनथे? हैं? मक्खन। का बनथे? मही। अउ मही ले जेन हे का निकलथे? नेवरा। का निकलथे? का कहिथे ओला? लेवना, हाँ। जेन हे मही ला जब भांपे तो का निकलथे ओकर अंदर से? नेवला ना। अरे फेर का कहेस नोनी? लेवना, लेवना, लेवना। तो लेवना निकलथे, लेवना घीव बन जथे का? का करे लगथे ओकर बर? चुरोए लगथे। तो जेन हे लेवना ल निकाल के का करे लगथे? ओला चुरोए लगथे। चुरोए लगथे, कड़काए लगथे, तब जाके वो का बनथे? घीव बनथे। वही प्रकार के जेन भरत के महानता हे लक्ष्मण किहिस। भरत अपन जेन महानता ल कोनो नइ बतावय, लेकिन ओखर में अतका जेन महान गुण भरे हे, मैं ओखर वर्णन नइ कर सकंव किहिस। तैं तो मोर संग में आके सब झन मन कहाथे कि लक्ष्मण जइसे भाई होना चाहिए, लेकिन मैं तोर आघू में बोलत हंव लक्ष्मण, अगर भाई होना चाहिए तो भरत जइसे भी होना चाहिए किहिस। जेन अपन देख आज का चीज बर आए ते सोचत अलग हस, लेकिन अपन वो पूरा जेन हे राजपाट ला जेन हे छोड़ के मोर शरण में आवत हे वो ह किहिस। अउ तैं तोर मन में शंका होगे कि वो मोला मारे बर आथे, ये मैं सपना भी मैं नहीं सोच सकंव। ये का ए? भारत के का ए? ओखर महानता हे। भारत के इतना गुण हे, मोला इतना वो मया करथे कि कोनो नहीं कर सके। अच्छे बताओ दाई हो, एक लइका ला सबले ज्यादा मया बाप करथे कि महतारी करथे? हैं? त तोर बाबू मन तोला मारथे वो? हैं? नहीं करे मया? करथे त कइसे ओकर टार दे? कोन लानथे तुहर बर कपड़ा लत्ता लेके? तोर अम्मा लानथे? हैं? कहाँ के पाई पइसा लानी वो? कोन लानथे? पापा लानथे नहीं? हाँ, त कइसे अम्मा कहि दे? तो सबले ज्यादा मया कोन करथे? अब ले पलट मत ना, तें बने के रहेस। हैं? सबले ज्यादा मया करथे त कोन? महतारी च करथे। आज भी देख लो आप मन गांव में, हर गांव के बात हे, जइसे हमर कोनो जवान जवान भइया हे, मान के चलो ओला साजा जाना हे, ओला साजा जाना हे, मस्त तैयार होगे, मस्त जींस ट्राउजर लगा हे, अउ ओहर नानचुक लइका, वो खेलत न ततका बड़ लइका धुर्रा माटी में अगर खेलत रही ना, ओला पाल कहिबे त नहीं पाले। का कही, जा तोर अम्मा करा पोछवा के आबे तब भले पाहूं कही। कोन हा? बाप हा। लेकिन वही जगह में एक महतारी, वही जगह में एक माँ, चाहे ओखर लइका कतको धुर्रा माटी में खेलत रहे, कतको चिखला म सना रहे, चाहे ओखर नाक ले गंगा जमुना बोहात रहे, अगर ओला मीटिंग में जाना रही तब हो, चाहे 2000 के साड़ी पहिरे तब हो, 5000 के पहिरे तब हो, वो ये नहीं कहे, जा तोर ददा करा पोछवा के आबे त मैं पाहूं कि नहीं कहे, वो उठा के पा लेथे। मतलब सबले ज्यादा मया कोन करथे? महतारी करथे। अउ माँ के जेन हे ममता के कोई मोल नहीं हे दाई हो। ये संसार में अइसे कोनो भाई नहीं हे, कोनो बहिनी नहीं हे, जेन अपन माँ के जेन हे दूध के कर्ज ला छोड़ा सके। दूध के कर्ज काला कहिथे नोनी? देखे दूध के कर्ज? कोनो जानथो भइया दूध के कर्ज? पिक्चर देखे हो दाई दूध के कर्ज कोनो? नहीं देखे? दूध के कर्ज कोन देखे? हाथ उठाओ। अरे दाई देखे, दू, तीन, इहाँ टीवी भी देखथो कि नहीं देखो? हफ्ता में कम से कम एक दू बार पिक्चर ही जथे। तो दूध के कर्ज पिक्चर देखे हमर दीदी बहिनी मन ह, त मैं एक बात पूछना चाहूं, ओमे हीरो कोन हे? हैं? कई झन हमर जेन भइया मन जवाब देथे कि जैकी श्रॉफ के, लेकिन गलत बात। ओमे जेन मेन हीरो कोन हे? वो सांप हे दाई। काबर कि ओखर जेन हे मालिक ला वो मारे रहिथे, कोन हे वो जेन, चाहे हमन गुंडा कहन, चाहे राक्षस कहन, वो मारे रहिथे जेन हे, तो ओखर बदला ल कोन लेथे? वो सांप लेथे। वही प्रकार के एक जेन बेटा हा अपन महतारी ले किहिस कि माँ, ते जहाँ जाथस तिहाँ किथस वो दूध के कर्ज, दूध के कर्ज। काबर कि वो लइका पढ़े लिखे बर तैयार, मतलब पढ़े लिखे जेन हे नौकरी पागे, इतना पैसा कमाए के चालू होगे, तो एक दिन अपन दाई ल किथे कि दाई, ते मोला बार बार कहिथस दूध के कर्ज नहीं छोड़ा सकस, दूध के कर्ज नहीं छोड़ा सकस, आज मैं तो दूध के कर्ज ल मैं हा छोड़ाहूं किहिस। बोल का चाहिए किहिस, तोर बर सोना चांदी महल अटारी, जमीन जायदाद जेन कहिबे तोन बर मैं हा लाने बर तैयार हों किहिस। महतारी किहिस अपन बेटा ला, बेटा, अइसे कोनो पैदा नहीं होय जेन अपन महतारी के दूध कर्ज ला छोड़ा सके रे किहिस। लेकिन अगर सच में तैं मोर दूध के कर्ज ला अगर छोड़ाना चाहथस त एक काम कर किहिस, ना मोला सोना चांदी महल अटारी कुछ नहीं चाहिए किहिस। अगर तेह मोर दूध कर्ज ला छोड़ाना चाहथस त एक काम कर किहिस का, एक रात मोर संग सूत जा, मैं तोर दूध कर्ज ला माफ कर दों किहिस दाई हो। ध्यान से सुनहो, माँ के दूध कर्ज का होथे, कइसे प्रकार के छोड़े जाथे। लड़का भी तैयार होगे, एक रात सूते में अगर दूध कर्ज माफ होथे तो अपन महतारी ल किहिस कि दाई, मैं तोर दूध कर्ज ला छोड़ाए बर मैं हा तैयार हों किहिस। बोल का करे लगही किहिस। तोला कुछ नहीं करना हे बेटा, आज जेन भी स्थिति में तोला कहंव, मोर सन एके जेन हे पलंग में तोला सुतना हे, खटिया में सुतना हे। जइसे पलंग होथे, एक पार ओखर महतारी सुत गे, एक पार ओखर बेटा सुत गे, एके ठा पलंग में। एके ठा पलंग में दो ठा रहिथे नहीं दाई, मतलब दो झन सुते के व्यवस्था, वही प्रकार के पलंग में महतारी बेटा सुते के प्लान जमाइस। अउ सुते के पहिली ओखर महतारी किहिस कि बेटा, मोला रात में बार-बार पियास लगथे रे, एक काम कर किहिस, एक लोटा गिलास पानी, बाल्टी में पानी लान के मेर मढ़ा दे रा, बार-बार मोला पियास लगथे किहिस। काबर कि अपन बेटा के ओला परीक्षा लेना रहिस हे। तो ओखर लड़का भी तैयार होगे कि दाई आज केहे दूध के कर्ज छोड़ाहूं, जेन जइसन कही ओखर बात ल मानहूं कहिके वो भी तैयार होगे। अब सुंदर जेन हे 8-9 बजे दाई दोनों झन अपन खा पी के सुत गे। कहाँ? पलंग में अपन दोनों महतारी बेटा सुत गे। तुंहर गांव के मन के बजे सुतथो? हैं? 8-9 बजे। वइसने वो मन महतारी बेटा दोनों झन सुत गे। थोड़ा देर के बाद जेन हे बेटा के नींद पर गे। जइसे बेटा के नींद परिस, एक लोटा पानी ला, ए पार ओखर जेन हे महतारी सुते रहा, ए पार ओखर बेटा सुते रहा, एक लोटा पानी ला ओखर बिस्तर में डाल दिस। काखर बिस्तर में? अपन बेटा के साइड में। अउ जइसे अपन बेटा के साइड में डालिस, त ओखर जेन बेटा ह रकमका के उठ गे अउ कहिथे अपन माँ ला कि माँ, कइसे मोर बिस्तर में पानी गिर गे वो कहिथे। त ओखर माँ बोलिस कि नहीं बेटा, पानी पियत रहे, गलती से गिर गे, कोई बात नहीं, सुत जा किहिस। लेकिन ये बताओ जाई, ठंडा के दिन में कच्चा बिस्तर हे त कोनो नींद परही का? सुत जाहू? आज चेक करके देखहू, अपन बिस्तर में एक बाल्टी पानी डालहू, सुत के देखहू बिना कंबल के, नींद परही का? नहीं, ओखरो नींद नहीं परे। चटपट चटपट का, लेकिन काय करबे, एक दिन सुते के का कर दिस, वादा करके मैं माँ तोर आज कइसनो भी स्थिति रहे तोर सन मैं ह सुतहूं। अब चटर पटर का अइसे तइसे 1-2 बज गे दाई रात ह, फेर थोड़ा से नींद ओखर परे के चालू होइस। वो लड़का के नींद ह फेर थोड़ा से परे के चालू होइस, जइसे फेर नींद परने वाले से फेर एक लोटा पानी ओखर बिस्तर में डाल दिस। अब तो लड़का के दिमाग खराब होगे। लड़का के दिमाग खराब होइस, अपन माँ ला कहाथे कि माँ, तोर दिमाग तो खराब नहीं होगे, पागल तो नहीं गे हस, बइहा तो नहीं गे हस, जेन बार-बार मोर ऊपर तेहा पानी ला गिरावत हस किहिस। महतारी किहिस दाई, कोई बात नहीं बेटा, सियाना सिर गिर गे, कइसनो करके आज भर के समय में निपटा ले किहिस। अब फेर जादा पानी कच्चा होगे दाई, अब काला नींद परे। अइसे तइसे 2 बज गे, 3 बज गे, 3:30, 4 बज गे। तुंहर गांव नाचा होथे दाई हो? नाचा वो? अइसे कोनो बहिनी बता दे, महतारी हमर भैया मन बता दे कि मैं रात भर नाचा देख देथंव कि अइसे मिलकी नहीं मारंव कहिके। कोनो देख देथे? नहीं देख सके। कतको अगर मैं जागत हूं कहूं, कतको जागत हूं कहूं, लेकिन एक न एक मोर मिलकी अइसे मतलब नींद परहीच हे। तो जेन हे कतको ठंडा रहा हे, लेकिन नींद तो सताइस, तो ओखर नींद ह परे के चालू होगे। बेटा के फेर 3:30-4 बजे अउ नींद परे के चालू होइस, फेर ओखर महतारी जेन हे आधा बाल्टी जेन पानी बांचे तेला फेर ओखर बिस्तर में डाल दिस। अब तो ओखर बेटा के क्रोध के कोई ठिकाना नहीं, आग बबूला होगे ओखर बेटा हा। अउ अपन माँ ल कहाथे कि माँ, ते बार-बार पानी डालत हस, तोर दिमाग तो खराब नहीं, पागल तो नहीं, बइहा तो नहीं, एक से एक शब्द सुनाइस दाई ओला। अपन माँ ला एक से एक शब्द सुनाइस, अइसे शब्द सुनाइस कि ओखर माँ भी सहन नहीं कर सकिस। फेर ओखर माँ कुछ नहीं बोलिस। थोड़ा देर सुबह होइस तो अपन सोफा में बलाइस अपन बेटा ला, अउ बेटा ला किहिस कि बेटा, ते कहात रेहेस रे दूध करज छोड़ाहूं कहिके, मैं एक बात पूछना चाहत हूं किहिस। आज मोर से का गलती से पानी गिर गे, जानबूझ के गिराएंव, लेकिन याद कर किहिस, याद कर ओ दिन ला जब ते छोटे से रहे, जेन 1 महीना, 2 महीना, 4 महीना, 6 महीना, 1 साल के रहेस, यही बिस्तर में हमन दूनों झन सुतन किहिस। इही बिस्तर में हमन महतारी बेटा दूनों झन सुतन, अउ तैं मोर ऊपर अनगिनत बार मल मूत्र करेस किहिस। गिनती नहीं हे, एक नहीं, दो नहीं, अनगिनत बार मोर ऊपर मल मूत्र करेस। नवजात लइका मन करथे कि नहीं करे दाई? हमर जेन महतारी मन जानी, जेन लोग लइका जेन हे, जेखर हवे ते मन। बताइस अपन बेटा ला कि बेटा, वो दिन ला याद कर, मही वो दाई आंव अउ तही वो बेटा अस, अउ यही बिस्तर हे अउ यही वो गद्दा हे किहिस। अनगिनत बार मोर ऊपर मल मूत्र करेस, लेकिन मैं तोला ये नहीं केहेंव जा तोर बबा सन सुतबे, तोर ददा सन सुतबे या कखरो सन सुतबे, अपन सीना में तोला लगा के सुताएंव। चाहे कतको जाड़ रहय, बरसात रहय, गर्मी रहय, मैं रात भर ठिठुरंव, लेकिन तोला मैं हा सुक्खा में सुतावंव। आज भी हम देखथन हमर गांव डहर, अउ तुंहरो गांव डहर जेन महतारी तो महतारी होथे, आज भी हमन देखथन हमर महतारी मन ला, जब सुबह उठथे ओखर लुगरा ल अगर निचोबे ना, एक लोटा ओखर पेशाब निकल जाही लइका मन के, अतका जेन गदगद ले भिंजे रहिथे। लेकिन अपन बेटा ला कामे सुताथे, कच्चा म सुताथव का तुमन ह? तुमन सुताथव दाई कच्चा में, सुक्खा में सुताथव। वही बात ल याद करइस कि बेटा, मैं रात दिन जेन ठुठुर ठुठुर के सुतावं, तोला मैं ह सुक्खा में सुतावं। अउ आज का मोर से पानी एक लोटा चल दिस तेखर बर तैं ह मोला एक से एक जेन हे वाणी सुनाथस, बात सुनाथस, अउ तैं कहिथस दूध के करजा ल छोड़ा सकहूं। अइसे कोनो बेटा नइ हे, अइसे कोनो बेटी नइ हे, जेन माँ के दूध के करजा ल छोड़ा सके। सच में अगर हमला माँ के अगर दूध के करजा ल छोड़ाना हे, तो का करना हे दाई? अगर हमर कोनो महतारी अगर प्यासा होए, ओला पानी पियाओ, अगर भोजन के जरूरत हे, ओला भोजन खिलाओ। कई झन हमर जेन हे संगवारी भैया मन ह का कहिथे, माता सेवा करे ल जात हो कहिथे, कहाँ? शीतला में आज माता सेवा करे बर जावत हो। अब ओखर दाई ह एक लोटा पानी दे के, नहीं, मैं माता सेवा करे बर जात हो, त का माता ओला स्वीकार करही? नहीं। जब तक तोर माँ ह प्यासा हे, वो दुर्गा माता ह, वो कभू मत जाओ घर। बुझा के तब जा, लेकिन तोर माँ के तबीयत खराब हे, वो एक एक जेन हे बूंद पानी बर तरसत हे, अउ तैं उहाँ जाके एकर सेवा में कस के तैं वाहवाही लूटत हस, तो माँ तोर जेन हे सेवा ला स्वीकार नइ करे। अगर माँ के दूध के करजा छोड़ाना हे, तो अपन माँ के सुंदर जेन हे का करना हे, ओखर आज्ञा के पालन करना हे, तब जाके एक माँ के दूध के कर्ज थोड़ा बहुत पूरा हो सकथे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र देव की जय। अब ये नाली के पानी ला जाए बर नदी चाहिए, ये नाली के पानी ला जाए बर नदी चाहिए। अब ये धर्म मंच के शोभा बढ़ाए बर आप मन के दोनों हाथ के मधुर मधुर ताली चाहिए, मधुर मधुर ताली चाहिए, मधुर मधुर ताली चाहिए। आइए संतजन। झुम झुमा झम झम के भक्ति मा झूम के, झुम झुमा झम झम के भक्ति मा झूम के। सिया राम गा ले, हरि म मन लगा ले, सिया राम गा ले, हरि म मन लगा ले, जिनगी ला सजा ले दीदी मोर, हिरदय मा बसा ले भैया मोर, जिनगी ला सजा ले दीदी मोर, हिरदय मा बसा ले भैया मोर। सुबह शाम गा ले, हरि म मन लगा ले, सुबह शाम गा ले, हरि म मन लगा ले, जिनगी ला सजा ले भैया मोर, हिरदय मा बसा ले दीदी मोर, जिनगी ला सजा ले भैया मोर, हिरदय मा बसा ले दीदी मोर। कहाँ रखे हे तन म संगी झन कर गुमान भैया झन कर गुमान। कहाँ रखे हे तन म दीदी झन कर गुमान बहिनी झन कर गुमान। हो, कहाँ रखे हे तन म संगी झन कर गुमान भैया झन कर गुमान। उड़ जाही तन के सुआ पंछी के समान भैया पंछी के समान। धर्म करम कर ले नाम तैं कमा ले, धर्म करम कर ले नाम तैं कमा ले, जिनगी ला सजा ले दीदी मोर, हिरदय मा बसा ले भैया मोर, जिनगी ला सजा ले दीदी मोर, हिरदय मा बसा ले भैया मोर। रवाए। सतसंग मा जाके हरि के गुण लगा ले, सतसंग मा जाके हरि के गुण लगा ले, जिनगी ला सजा ले दीदी हो। दीदी मोर, हिरदय मा बसा ले भैया मोर, सुबह शाम गा ले भैया मोर, जिनगी ला सजा ले दीदी मोर, सुबह शाम गा ले भैया मोर, जिनगी ला सजा ले दीदी मोर, सिया राम गा ले भैया मोर, हिरदय मा बसा ले संगी मोर, सुबह शाम गा ले दीदी मोर, सिया राम गा ले भैया मोर। बोले राजा रामचंद्र देव की जय। एक बार सब झन जयकारा बोल दो। कहिथे कोनो कोनो अगर रस्ता भटक जथे ना, तो रस्ता ओला बताए लगथे। कोनो कोनो अगर भुला जथे कोनो बात ला, ओला बताए लगथे। अतका बेर होगे दाई हो तुमन ला ताली बजाए बर, अउ ताली बजाए बर घलो तुमन ला नंगत के जोजियाए लगथे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। आप हो स्वर्गीय श्री सुंदरलाल कौशल जी की स्मृति में चंपी कौशल जी द्वारा 51।